ए, कहाँ हे साले टुरा मन एको झन ह? दिखत नइ हे भाई। मोला त लागथे साले मन सुत के नइ उठे तइसे लागथे। चल गा, ओ साले मन के आत ले नहीं, एक आध मैच फ्री फायर खेल लेथों, अइसे कथों। उही दे बनबिलवा, उही दे। मार, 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 मार। ए साले ह कोन ला बनबिलवा कथे? अउ कोन ला वहाँ मार, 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 मार कथे? उही दे, उही दे। आऊ कोती हे, ग्लूवाल लगा भाई। हत तेरे साले नुबड़ा। मरवा देस नहीं। खेले नइ आय त अइसने मन फ्री फायर खेले बर काबर आ जाथे कथों? अबे, अरे, अरे भगनन, काकर सन गोठियाथस रे? अउ का का गोठियाथस ते ह? कोन हे रे एकर ऐसी तैसी ह? साले मन ढंग से फ्री फायर खेले घलोक नइ दे। चिल्लाथे का मोला? कइसे बे? कइसे रे साले? एके झन बइहा भूता बरोबर गोठियावत हस, अउ कोन ला वहाँ मार, मार, मार अइसे कहत हस? अबे चल ना बे, ते नइ जानस, ते अभी लइका होथस ना। वाह रे चोरहा साले, मैं लइका होथों ना? ले बता दे, का पिलाहा हों? बाबू पिलाहा हों, धुन नोनी पिलाहा हों? चल बे साले, तहूँ ह समझस नहीं, मैं होय वाला लइका नइ कहत हों। उम्र में छोटे हस मोर ले, अइसे कहत हों। दद्दा रे, मैं होय वाला लइका होही कहत रहेंव। चल ना, पहात गे हे साले ह। इही दिन ले कनिक घूम के आ जाथों। गाँव के का हाल चाल हे तेला। का गाना गाँव साले ला? हाँ, सुरता आगे गा, एक ठो साले गान दे। मैं बोकरा वाला राजा, तैं कुकरी वाली रानी, आ कर ले मोर से प्यार प्यार रे। अउ मैं पौवा वाला राजा, तैं बियर वाली रानी, आ कर ले मोर से प्यार प्यार रे, आ कर ले मोर से प्यार प्यार रे। अबे, अरे साले, भैंसा मुँह कान के, ए का तोर गाना हे रे साले, अउवा पौवा वाले। का हे कि ना रे भाई, सुबह का मैं टहले बर निकले हों, तब मैं सोचे हों एक आध ठो गाना वाना गा देथों, ओकरे सेती गात रहेंव रे। वाह रे तोर ऐसी तैसी, साले गाना गाबे, त का अउवा पौवा वाले गाबे बे? अबे, ओ का हे कि ना रे भाई, जाड़ ह बाढ़ गे हे। तेकरे सेती ना मैं ह मनोरंजन वाला गाना गाया जाय, इही ना पौवा वाला गाना गात रहेंव मन ला मढ़ाए बर। अबे, वही तोर बाबू भैरा कका आत लागथे रे। वाह रे, साले मन एक आके इही बकबक करत हे। अउ मैं घर कुरिया ल कुकुर बिलई बरोबर खोजत हों। कहाँ हे चुटवा ह इसी? अरे ते ह निपोर हमन ला काबर कुकुर बिलई बरोबर खोजत हस गा? अरे बाबू, तोर उमर ह हो गे हे, त लड़की खोजे जाबो इसी के खोजे ला हों रे। अरे दाद रे, सही म बाबू, सही म गा। मोर उमर हो गे हे, मोर बर लड़की खोजे जाबो ना। हाव बे, हाव, जल्दी नहा खोर के तैयार हो, अउ चल रे रेमटा, तहूँ ह खाली हावस ते। वाह रे, हमर बाबू ह हमरो शादी करबो कहत हे। बाबू, तहन हमरो दू दू तीन तीन ठन लोग लइका आही ना गा। वाह रे साले, अभी शादी ह होय नइ हे, अउ वह लोग लइका सोच रहे। त सुन ना गा बाबू। फेर का हो गे रे साले तोला? ले बता। आ सुन ना बाबू, लड़की देखे जाबो, त एमए ओमए वाला चलही, धुन आठवीं 10वीं वाली घलोक चल दिही गा? वाह रे निपोर, तिही हा इहाँ 12वीं ले देख पास हो हस, अउ एमए ओमए वाली कथस रे तहूँ हा। नहीं गा बाबू, चल दिही का, इसी भर कहत रहेंव गा। ले बे, चल जा, जल्दी नहा खोर के तैयार रह, तहन जाबो खोजे बर। अउ सुन ना बाबू, सुन ना गा। फेर का बाँच गे रे, एकर ऐसी के तैसी ह। अबे, अरे, ते काबर रोथस रे? जानो मानो हा साले, लड़की हरस ते हा, अउ तोरे बिदाई होही कहे बरोबर। बताओ गा बाबू, ते मोर बर भड़कथस काबर गा? अउ वाह हुदरे कोचकी कस गोठियाथस। वाह रे साले, ले बे भैया चुप। अउ का होगे तेला बता। बाबू, ओ, मैं कहत रहे हों, छक छक ले पढ़ने वाला चलही, धुन कारी रही तहू चल दिही गा? अबे भगनन, ते ह ना, गोरी लड़की मांगबे। काबर रे भाई, काबर? अबे, सांवली नहीं मांग ले रहे भाई, त तोर लइका नहीं रे, गौवा डोमी बरोबर रही बे। देखे, देखे, साले मन ला, अभी लड़की ल देखेच नहीं हे, अउ वह लोग लइका पैदा करत हे। काबर खिसियाथस गा बाबू ते ह? वाह रे साले हो, इहाँ निपोर लड़की ल देखेच नहीं हो, अउ लोग लइका पैदा करत हो, त खिसियाहूँ नहीं बे। ले ना बाबू, ते ह घर डहन जा, सोच बाय, हमन आवत हन। ले बे, चल आबे जल्दी, मैं जात हूँ घर डहन, तैयार होके रहूँ। हमरो होही बिहाव रे नंगरू, हमरो होही बिहाव। एकर ऐसी तैसी साले ह, गाना गाय ल घलोक नइ आय, वहाँ नंगरू फंगरू कहत हे। एसो हमरो होही बिहाव रे नंगरू, हमरो होही बिहाव। ये शादी रे, मजा आही। अबे उसने नइ कहा बे, हमरो होही बिहाव रे मंगलू, हमरो होही बिहाव। ए दइसे कथे बे। अबे ले ना बे रेमटा, कुछु नइ होय, गलती क्षमा कर। अउ सुन ना रे रेमटा, जा ते ह घर जल्दी, अउ नहा खोर के तैयार रह बेटा। हव ना बे, मोला जादा बेर नइ लागे नहात खोरत। अउ सुन ना रे भाई, ए भैंसा मुँह कान के टूरा घलोक लेगबो का रे? एकर ऐसी तैसी ला, नइ लेगन साले ला हमन ह। काबर रे भाई, काबर नइ लेगस? अबे एला लेगबो ना साले ला, त लड़की मन नइ रे, सब झन रिजेक्ट कर दिही एकर भैंसा मुँह कान ला देख के। अबे भकनन, साले तुमन ला नइ लेगना रहय त मत लेगोन बे, फेर मोर मजाक काबर उड़ाथो? ले न बे, कुछु नहीं होय, संगवारी संगत में अतना चलथे साले ह। अबे मैं ह ना ब्रह्मदेव के द्वारा फुर्सत से बनाए हुए नहीं, एक ठो ब्लूप्रिंट हरों बे मैं ह। चल रे जनता, एकर ऐसी तैसी साले नहीं, लेट करवा दिही, नी गोठियात बिठियात कर सन हमन ह। ले न बे निपोर, तहूँ जाके तैयार हो, तभे जल्दी जाबो बे। हाँ ना बे रेमटा। त संगवारी हो, हमर आज के वीडियो इही कर खतम होथे। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। और आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही त वीडियो लाइक कर दो, अधिक से अधिक शेयर कर दो और चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दो। छत्तीसगढ़िया हरन भाई रे।